کہ اقبال کو تلاش کیا جائے گا، اور اگر آپ کا اندیشہ درست ہے تو جو لوگ اس کے مرتکب ہوئے ہیں انہیں اسی قرار واقعی سزا دی جائے گی۔ ملکہ عالیہ، کیا خبر لائے ہو عصمت بیگ؟ جان کے مان ہو، خبر اچھی نہیں ہے ملکہ عالیہ۔ کالن ٹیمپل کی فوجیں تیزی سے پیش قدمی کر رہی ہیں۔ تو اس کا یہ مطلب ہوا کہ ہماری اطلاعات درست تھیں۔ ممو خاں کا ہے اور اس کے آدمی کیا کر رہے ہیں؟ ممو خان، عالی جان، ممو خان سازشوں میں مصروف ہے۔ اگر ہماری یہی حالت رہی تو ایک ہفتے کے اندر اندر لکھنؤ دشمنوں کے قبضے میں ہوگا۔ سازش، نفاق، بددیانتی، کاش لوگ سمجھتے کہ وہ کیا کر رہے ہیں۔ بخت خان، ہمیں بتائیے ہمیں کیا کرنا چاہیے؟ ہمیں آپ کے مشورے کی شدید ضرورت ہے بخت خان۔ صرف آپ ہی ہمیں بتا سکتے ہیں کہ وقت کا تقاضا کیا ہے۔ اندھیروں سے جنگ کے لیے روشنی کی ضرورت ہوتی ہے، اور روشنی صرف آپ کے پاس ہے۔ ملکہ عالیہ، ہماری ناکامی کی صرف ایک وجہ ہے، ہمارے مشورے میں ممو خان کی مداخلت اور اس کے آدمیوں کی مسلسل غداری۔ یہ اندھیرے جب تک دور نہیں کیے جاتے روشنی کبھی آپ کو فائدہ نہیں پہنچا سکتی۔ اگر ہمیں یہ جنگ جیتنی ہے تو ممو خان کو روکنا پڑے گا۔ ممو خان، تم کہاں تھے؟ کیا تمہیں دشمن کی پیش قدمی کی خبر نہیں ملی؟ غلام کو ساری خبریں برابر پہنچ رہی ہیں ملکہ عالیہ، لیکن کیا بات، آپ سب لوگ اس قدر پریشان کیوں ہیں؟ ہمیں اطلاع ملی ہے کہ دشمن تیزی سے پیش قدمی کر رہا ہے۔ بخت خان نے آپ کو یہی بتایا ہے نا؟ تو کیا یہ اطلاعات غلط ہیں؟ عالی جا، میں انہیں غلط نہیں کہتا، لیکن مبالغہ آمیز ضرور ہے۔ یہ درست ہے کہ دشمن چند چوکیوں پر قبضہ کرنے میں کامیاب ہو گیا ہے، لیکن ہو سکتا ہے کہ قبضہ کیا نہ گیا ہو، کرایا گیا ہو۔ کیا مطلب؟ شاید بخت خان بھی اس سے انکار نہ کریں کہ بعض اوقات پیچھے ہٹنا مصلحت کا تقاضا ہوتا ہے، اور جنگ میں فتح کا راستہ آگے بڑھنے کی بجائے پیچھے ہٹ کر نکالا جاتا ہے۔ آپ کی مصلحت کو میں اچھی طرح سمجھا ہوں، اس سے فتح یقیناً حاصل ہوتی ہے، مگر ہمیں نہیں، ہمارے دشمنوں کو۔ بخت خان، بے خواہ دوست کو ایسے الفاظ زبان سے نکالتے وقت اپنے سر کی طرف دیکھنا چاہیے۔ بخت خان کا سر ایک امانت ہے ممو خان، اور شاید وقت آن پہنچا ہے کہ اس امانت کا حق ادا کر دیا جائے۔ غلام کو میدان جنگ میں جانے کی اجازت دیجیے ملکہ عالیہ، دعا کیجیے کہ سرخ رو ہو کر واپس آؤں۔ ہم خدا سے آپ کی فتح کی دعا کرتے ہیں بخت خان۔ فتح ہر قیمت پر فتح، دلی کی طرح لکھنؤ بھی اپنے انجام کے قریب ہے۔ ایک آخری معرکہ اور اس کے بعد ہندوستان ہمارا ہے۔ یسوع مسیح کی قسم، خداوند اگر چاہے تو ہم ایک ہفتے کے اندر اندر لکھنؤ پر قابض ہو سکتے ہیں۔ بخت خان، احمد اللہ شاہ، باغیوں نے کیسے کیسے منصوبے بنائے، لیکن وقت اور مقدر ہمارے ساتھ ہے۔ وقت، تقدیر اور ممو خان۔ سر، کہو ایڈورڈ، کیا خبر لائے؟ مبارک ہو، کالن ٹیمپل نے ایک اور چوکی پر قبضہ کر لیا، دشمن کی فوجیں برابر پیچھے ہٹ رہی ہیں۔ اے لوگ، دشمن اس وقت کمزور پوزیشن میں ہے، ہمیں اندر اور باہر دونوں طرف سے دباؤ ڈالنے کی ضرورت ہے۔ کالن ٹیمپل باہر سے دباؤ ڈال رہا ہے، ہمیں اندر سے حملہ کرنا چاہیے۔ بالکل ٹھیک ہے، یسوع مسیح کی فتح۔ ہمیں شکست ہوئی ہے ملکہ عالیہ، اب کیا ہوگا؟
रोशनियां गुल करती। हुजूर की जानी सारा पर न जाने क्या गुजर रही होगी, न जाने क्या गुजर रही। महल से कोई आवाज बुलंद नहीं होनी चाहिए, सिर्फ सब्र, खामोशी और नमाज, और अल्लाह सब्र करने वालों के साथ। दुश्मन के अंदर आने से पहले आप कहीं चले जाए, मलके आली कहीं छुप जाए। खुदा में बारगाह से कहो, जिसको अपनी जान का खौफ उसे जाने की इजाजत है। तारीकी में जाने वालों के चेहरे शिनाख्त नहीं किए जाएंगे। आप लोग क्या खबर लाए? खबर? आपने हमारे जानिसारों को किस हाल में छोड़ा? कटे हुए सर, तड़पते हुए लाशें और ज़बां पर कलिमाए शहादत। काश बख्त खां भी उन्हीं में से एक होता। काश। खुदाया, ये कैसी कयामत है जो इतने चुपके से आ गई है? वक्त बहुत कम है मलिक आलिया, आप फौरन यहाँ से निकल जाइए। आली जान, हुजूर को एक लम्हे की भी ताखीर नहीं करनी चाहिए। नहीं नहीं, ये नामुमकिन है। खुदा अपने जानिसारों के साथ मौत हमें जिंदगी से ज्यादा अजीज है। हुजूर, आपके जानिसारों ने आपकी जिंदगी के लिए मौत कबूल की है। उनकी कुर्बानी को कबूल कीजिए हुजूर, और फौरन कूच की तैयारी कीजिए। मगर बख्त खां, हम जाएंगे कहाँ? लखनऊ से बाहर हमारा कौन सा ठिकाना है? इस वक्त पहला मसला यहाँ से निकलना है मलिक आलिया, कोई और बात उसके बाद सोची जाएगी। बख्त खान, तुम मलिक आलिया के साथ जाओगे। नहीं, अब बख्त खान का मुकद्दर शहादत है, अब मैं कहीं नहीं जाऊंगा। बंदगान आली को इस वक्त जितनी तुम्हारी जरूरत है उतनी पहले कभी नहीं थी। तुम्हें हर कीमत पर उनके साथ जाना है। हाँ, आपके बगैर तो हम एक कदम भी नहीं उठा सकते। नहीं अहमदुल्ला शाह, आप मलिक आलिया के साथ जाएं, मैं आखिरी मार्के तक लखनऊ में मौजूद रहूंगा। मलिक आलिया, गुलाम को ये सर अपने कदमों पे इंसार करने की इजाजत दीजिए। बख्त खान, क्या तुम अपनी जिद से चाहते हो कि नामूस शाही को खतरे में डाल दो? मलिक आलिया का यहाँ ठहरना किसी तरह भी मुनासिब नहीं है। खुदाया, अगर फतह किस्मत में नहीं थी तो क्या शहादत भी नसीब नहीं होगी? वक्त तेजी से गुजर रहा है बख्त खान, हमें हर काम में जल्दी करनी चाहिए। तुम बंदगाने आली को लेकर रवाना हो, दुश्मनों को रोकने के लिए मैं यहाँ मौजूद हूँ। शाह करबला की कसम, मुसीबत और इब्तिला में सब्र करना हर मुसलमान का फर्ज है। बख्त खां, हम आपके फैसले के मुंतजिर हैं। अगर आप जाने के लिए तैयार नहीं हैं तो हम भी अपने अंजाम का इंतजार करने के लिए यहीं क़याम करेंगे। फैसला करो बख्त खान। फैसला? खुदाया, अगर तेरी मर्जी यही है तो यही सही। तुमने अभी तक कुछ खाया नहीं? घबराओ नहीं, दुआ करो। मैं भी दुआ करूंगी। खुदावंद उन पर रहम फरमाता है जो दूसरों पर रहम फरमाते हैं। परेशान मत हो, मैं पार्सन को समझाऊंगी। वो मुझे यहाँ क्यों लाए, मुझसे क्या चाहते हैं? इंसान का दिल ख्वाहिशात का एक समंदर है, उसकी हर ख्वाहिश बदी की एक लहर है जो कभी कभी तूफान बन के इंसान को डूबने पर मजबूर कर देती है। पार्सन डूब रहा है, मैं तुम्हें नहीं उसे बचाना चाहती हूँ। वो डूब जाएगा तो मसीह का एक खादिम कम हो जाएगा। अच्छा, मैं अब चलती हूँ। नहीं, मुझे अकेला छोड़ के मत जाइए। परेशान मत हो, खुदावंद खुदा की रहमत पर नजर रखो। उसके दरवाजे पर दस्तक देने वाले कभी महरूम नहीं रहते, उससे मांगने वाले को कभी मायूस नहीं लौटाया जाता। मैं पार्सन को समझाऊंगी, मैं पार्सन को समझाऊंगी।
पार्सन, जो कुछ मैंने तुमसे कहा तुमने उस पर गौर किया? मैंने तुमसे पूछा वो क्या कर रही है? पहले मेरे सवाल का जवाब दो। तुम्हारा सवाल? तुम्हारे सवाल का जवाब मैं खुद। मेरी आंखों में देखो क्या है, दिल में क्या है। आग है आग। तुमने बिल्कुल ठीक कहा पार्सन, तुम आग के बहुत करीब हो। खुदावंद खुदा तुम पर रहमत की नजर रखे। शैतान आग में ले जाने के लिए तुम पर पूरा काबू हासिल कर। तुमने बताया नहीं वो क्या कर रही है? पार्सन, तैयार किया ही नहीं। होश में आने की कोशिश करो। मुझे उसके पास ले चलो जिसने मुझे बेहोश बनाया। उसके पास जाकर ही होश में आ सकता हूँ। चलो चलो ले चलो। तुम सिर्फ एक शर्त पे उसके पास जा सकते। मुझे हर शर्त मंजूर है, मैं हर शर्त मानने के लिए तैयार हूँ। तुम उसके पास जाओ सिर्फ ये कहने के लिए कि तुम उसे इज्जत के साथ उसके घर छोड़ा। इज्जत? मैं तो उसकी इज्जत बढ़ाना चाहता हूँ। आज के बाद वो पार्सन की महबूबा कहलाएगी। ठहरो पार्सन, कदम बढ़ाने से पहले ये सोच लो कि तुम क्या करने जा रहे हो। तुम मेरे भाई जरूर हो, लेकिन खुदावंद खुदा फरमाता है। पार्सन! मुझे किसी बात की जरूरत नहीं। पार्सन!